ये भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप मन स्वस्थ हो, मस्त हो, एकदम बढ़िया हो। मैं भी एकदम मस्त हूँ। चलो शुरू करथन आज के नया ब्लॉग ला, और पूरा देखू, लास्ट तक देखू और बिना स्किप करे देखू संगवारी हो वीडियो ला। और पहली बार आए हो चैनल में तो जरूर से सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, तो माँ ह ट्रेनिंग से आए रहिस हे कल एक दिन के लिए, आज फिर से जात हे वापस अपन ट्रेनिंग में। और हमर घर सगा हे नानी अउ दादी। नानी ह माँ के मामी हरे सगे, और दादी ह दादी के बहिनी हरे, कका बड़ा वाला। चलो आप मन एंजॉय करो ब्लॉग। संगवारी हो, तो नाश्ता पानी बन चुके हे और मैं रेडी हो गे हों, नहा धो के। अभी खाए नहीं हों, है ना, रोटी खाहूँ, अभी खाए नहीं हों। और काम भी है मोर, अब एती मिलवात हों आप मन ला। एदे वो नानी आहे बे। नानी, कुछ बोलना चाहत हस हमर संगवारी मन ला? जय जोहार कहि दे ना वो, जय जोहार। जय जोहार। हाँ, मैं लछनपुर रहिथों। हाँ। ओकर दादी, हाँ। हाँ। अब आप मन लछनपुर के हो कोनो त बताहू भाई, हाँ। संगवारी मन कमेंट करके। अउ नानी हा कोदवाखार ए, कोदवाखार अगर जानत हो कोनो, चिन्हत हो नानी ल त बताहू कमेंट में, अउ दादी ल घलो। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलथों आप मन ला, टाटा। संगवारी हो, तो नानी अउ दादी ह छट्ठी के नेवता मारिस। हमर गाँव में छट्ठी होत रहिस ना, पिछले वीडियो में आप मन देखे रहो, माँ मन भी गे रहिस, तो वही नेवता मारिस हे। तो आज हमर घर बैठे बर आए रहिस हे। तो चलो आप मन एंजॉय करो ब्लॉग। संगवारी हो, मोर नाश्ता पानी निकल गे है ना। संगवारी हो, तो चलो करथन नाश्ता, मोर नाश्ता निकल गे हवे। अउ दादी मन, नानी मन खा डरिस हे। मैं ह टीवी देखत देखत महूँ खा लेथों। हमन के गोठ बात चलत हे। धरना पड़ी। एती बार उठ गया। नहीं खानो, नहीं खिलाएंगे नानी। मोला खाना दे दो तो नहीं देना। हाँ, बिल्कुल। देख, देख, देख। अब आप पे आवे वो अभी तो बिरयानी मिले, ठीक है? हाँ, हाँ। देख, देख। हाँ, भाई के नहीं लागे। उधर के जाता क्या? है? काबर जावत हे वो? तोला बिरयानी मिले का? हाँ? ऐसे हमरा दिखा दे। नहीं, हाँ। जा हम भांचा। तो का बात है, इहे नहीं देखता? जा। खाना वाना नहीं खाए, खाना वाना खा के ना, मान लेते, संग मिले चल दो, वैसे का? हाँ, संग में भी ना, हम जात आवत रही। एकर बहिनी ना, जात है का? ले, ठीक है, बाय। आबे वो। हाँ, देख, हम साथ में पूरे है, राग। तो का अच्छा बात है, मस्त। घूमे के दिन हरे का? तो हम भी देती है ना, चलो, हम भी चला, चला। संगवारी हो, नानी अउ दादी ह छट्ठी घर में आए रिहिस काली, तो आज हमर घर सुबह को आइस हवे और 2-4 घंटा रिहिस। अब अभी दोपहर के बेरा ओमन ह घर जाबो, घर जाबो करके चल दिस हवे। अभी छट्ठी घर में जावत हे, उहाँ छट्ठी घर में जेकर घर सगा रिहिस तिहाँ बिदा मांगही, ओकर बाद अपन अपन घर जाबो करके, है ना। तो चलो आप मन आगे ब्लॉग में बने रहो और एंजॉय करो वीडियो ला संगवारी। संगवारी हो, चल दिस हे, ओते जावत हन, दिखत नहीं। हाँ, चल दिस, चला घर में चलथन अब हमन ह। और अभी टाइम दोपहर के होवत हे, है ना। टीवी बंद कर देथों मैं ह। बर्तन वर्तन तो मांज डरे हवं, बस थोड़ा से दे थाली बस ला मांजना है, एक ठन पापा खाए तेला ना वो। संगवारी हो, ये मोर सहनाम है। अउ नता भांची हे। का नाम हे तोर, ले बता? गायत्री। मोर भी नाम हे गायत्री, एकरो नाम हे गायत्री संगवारी हो। एहर ना एकदम, मैं शादी होके आए रहेंव नया ना, त तोर का नाम हे तेला जानथों अइसे कि किसे, त ले बता अइसे कि, त गायत्री, त कइसे जान गे दादा मोर नाम ला, अइसे कहि सोचत रहेंव मैं, हाँ। काबर कि मोला कोई गायत्री हे कहे के नहीं। त दीवाल में लिखाए रथे ना नाम शादी होथे त, तेला एकदम याद हे, काबर कि एकर खुद के नाम हे, तेकर सेती, है नी? अउ कुछ नाम रथे त भुला जाथे इंसान ह, लेकिन खुद के नाम रही त थोड़ी भुलाही। तो ठीक, मिलथन, बने रहो। संगवारी हो, मोर पति देव ह देखो, हमर पेड़ ला ध्यान से देखत खड़े होकर, आम फल के पेड़ हे, वो सामने जो दिखत हे, तो पाके धुन नहीं करके, है ना, फरे हवे, लेकिन अभी पके नहीं हे, थोड़ा दिन बाद पक जाही जी। कुछ एक महीना बाद पक जाही का? 10-15 दिन लगही का संगवारी हो? बात बने चकन फरे हे। ओ साल तो नहीं फर रहिस, दू चार ठन फर रहिस गिनती के। आ जा। ले देख, मैं हा आवत हँव। देखत हवे संगवारी। संगवारी हो, अभी शाम के बेरा हो गे हवे। पति देव देखो कहाँ जात, बन ठन के अकेल्ला, मोला नहीं बता देती या तो कहाँ जात हस ते, मोला बिना बताए। एती आ। आ ना जी। नहीं, नहीं। कहाँ जात हस? कहाँ जाही? काम से जात हँव। त मोला कइसे बता के नहीं जात हस? चुपचाप जावत हस। मैं देख डरेंव संगवारी हो जावत रहिस तहाँ, है नी? त कुछ बोल दे संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। अउ कुछ सब भी? बढ़िया हो? देख ना, शर्मा जाथे निकना। चलो, मिलता हूँ। संगवारी हो, तो मोर खाना पीना बन चुके हे, है ना? अब मैं थोड़ा बर्तन ला जमा लेथों। ठंडी बढ़ गे संगवारी हो, बाहर में इतना ठंडा ठंडा हवा चलत ना, एकदम ठंडा लागे लग गे रहिस मोला। हमर तरफ भाई, आप मन बताहू अपन गांव शहर के बारे में। हमर गांव में एकदम ठंडा लागत हे, दोपहर में भी ठंडा लागत रहिस मोला। तो जमा बर्तन मन ला। अभी ज्यादा टाइम नहीं होहे, रात के बजे हे 7:30 होत हे, 7:30 बजत संगवारी हो। और मोर खाना पीना बन गे, रेडी हो गे, लेकिन अभी नहीं खाए, मोला पता 8 बजे से पहले खा ली तो मोर लिए अच्छा बात रथे, लेकिन का करबे, नहीं खाए ना इतना जल्दी, चमत्कार हो जाए। चलो मैं बर्तन ला जमा लेथों, ओकर बाद मिलथों। अउ मैं ना मूवी देखत हों एकदम मस्त वाला साउथ के, तो ओकरे सेती ज्यादा वीडियो शूट नहीं कर पाएंव, मोर ध्यान सारा टीवी में रहिस, तो सोचे अभी थोड़ा शूट कर लेथों करके। संगवारी मन ला बर वीडियो बनाना भी जरूरी हे, काबर कि आप मन ह इंतजार करथो संगवारी हो मोर वीडियो के, मोला पता हे, है ना? काबर कि मोर का वीडियो नहीं जाए एको दिन, तो मोर कमेंट आ जाथे, "दीदी वीडियो काबर नहीं आइस, काबर नहीं आइस, काबर नहीं आइस?" तो ठीक, मिलथन बर्तन ला जमा के। ठंडा हे बाहर में, अब कहाँ गे रहे जी? बहुत जाड़ लाग गे ना, बिना हे गे रहे जैकेट के। दादी अउ पापा खाना खाए, मैं टीवी देखत। संगवारी हो, दादी पापा खाना खाए बर दे डरे हों, मैं खाहूँ। बस पानी बंद कर देथों, गरम पानी भी हो गे जी। ऊपर से बॉटल में ला लेबे तो। बहुत ठंड बढ़ गे, पता नहीं कल से, कल धूपत रहिस, आज तो ठंडे लागे लग गे संगवारी हो। तो चलो महूँ खाना खाथों, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, अभी रात के बजे हे 9, खाना पीना हो गे सबके, एकदम घर साइलेंट लागत हे, काबर कि खा पी के पापा भी सो गे और दादी खा पी रहे, वहू आराम करही। मैं जात हूँ अपन कमरा में, पानी मन ला धर लेथों। चलो, आप मन ला कमरा में मिलहूँ, ले जा। तो चलो संगवारी, पानी मन ला धर लेथों वाला। हाँ, हाँ, मला लेगहूँ ना। गिलास ला? नहीं, गिलास ला नहीं लेगों। ये दोनों बॉटल ला लेगों। अउ एला भी लेगों? नहीं, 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 ये तीनों बॉटल ला। एला, एला, एला। ये दोनों में गरम पानी हे, एमा ठंडा पानी हे। तो पानी तीनों बॉटल के खतम हो जाथे। एला तो खैर मोर पति देव, ये दोनों मोर पति देव पीथे ना, ये मोर हरे ठंडा वाला, हाँ, है ना। तो फिर चलो संगवारी, ऊपर में चलथन, मिलथन, टाटा। संगवारी हो, मैं रूम में आ गेंव। रात के 9 बजे हे, लेकिन बहुत रात हो गई, ऐसी फीलिंग आवत हे। मुँह कान ला धो कहाँ बा, अच्छा लागिस हे। तो चलो, आप मन करना, अब मैं यहाँ कल मिलहूँ संगवारी हो। आज के वीडियो लो नानचुन छोटे मोटे बनाए रहूँ आप मन बर, कैसे लागिस कमेंट में बताओ। अच्छा लागिस तो बहुत सारा लाइक कर दू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब कर लू चैनल में पहली बार आया तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे, टाटा।